तो हेलो, नमस्ते, जय जोहार, राम राम। सीजी 11 के भैया गुम्मू मोर नाम। और संगवारी, आप मन के बहुत बहुत स्वागत है मोर नवा यूट्यूब चैनल में और नवा वीडियो में। तो संगवारी, हमन अभी हवन राजिम में। और हाँ, जैसे कि हमार लक्ष्मी भैया घलो हवे। तो हेलो बोला त गा। हाँ, हेलो गाइस। हम लोग अभी घूम रहे हैं राजिम। राजिम, और राजिम। जा रहे हैं मेला। मेला। यहाँ से लगभग 3 किलोमीटर दूरी में हमारा मेला है। यहाँ झूला झूला। और उसी के साथ दिखाएंगे आपको मेला का लुत्फ। तो बने रहिए हमारे ब्लॉग में। ब्लॉग में बने रहो। हाँ। के साथ में आज ना मेला में जात, मेला घूमे जात है पूरा सब कोई। ये तबले, ये पेट मास्टर है, ये हमारे व्यासपीठ में बैठे महाराज जी है, और महाराज जी बाकी मन, और सब कोई जाबो अभी घूमे। और पूरा भीड़ है, बहुत भीड़ है भाई यहाँ। पहली बार आए हैं बाबापुर में है और बहुत भीड़, पूरा खचाखच गा। तो छत्तीसगढ़ की पावन धरती राजिम में आपका स्वागत है गाइस। और हम चलत हन मेला। और हमन अभी आत हन यहाँ ला, अभी राजिम में मेला, फ्री बुकिंग, फ्री वाला मेला बस सर्विस चलत है। हमन एमा चढ़बो अभी, पूरा मन मंडली मन चढ़त है अभी। तो हमन चढ़बो बस में। तो पूरा सब पे पूरा भीड़, लक्ष्मी नहीं पता कहाँ टंगा है, लक्ष्मी हुआ कोंटा में आवे। और फिलहाल लाइट आंखें मारत है हमारा। जहाँ तक देखो खाली भीड़े भीड़, भीड़े भीड़। ये है मेला के मुख्य द्वार, गेट नंबर D। Park है, पूरा पार्क है, पार्क है भैया। महाराज सब लहे देथे, एडमिशन देथे। एती चलो, एती चलो, कि महाराज है, साथ है। बहुत भीड़ है। चलो। रसगुल्ला कैसे लटके देखत हो आप मन, देख सकत हो। रस्सी में बांध बांध के, बांध बांध के, बांध बांध के लटका है। यार, पूरा रसगुल्ले से रसगुल्ले का कितना है। और महाराज मन अगवा गए, हम पिछवा गए हन। लक्ष्मी गंवा गे रे भैया, कैसे कर? अब खोजे गए तो आदमी है, आलू चॉप खात रहे, कितना आदमी है। तो हमन एक झन भैया ल पूछन कि भैया, यहाँ मंदिर कतना दूर है? तो 4-5 किलोमीटर मात्र, मात्र 4-5 किलोमीटर। हमन लक्ष्मी भैया कैसे कहना कि मात्र 4-5 किलोमीटर। फाड़ देते बाबू रंगत ले। कितना है? करीबी सूत्रों से हमें मालूम पड़ा है कि हमारे एक झन महाराज गंवा गे, हमारे एक झन महाराज गंवा गे किधर, एक झन महाराज खोजे गए अभी। कितना है? ए भैया, ओकर हाथ में डोरी बांध। तो हमार महाराज गंवा गे रहिसे। मेला को महाराज गंवा गे रहिसे हमार। महाराज गंवा गे रहिसे बेचारा। तोर सुरता, तोर सुरता मोला भात नहीं खवा दे महाराज। तोर देह संसो में मोला। खाओ माँ कसम। कुंभ के मेला में भी, कुंभ के मेले में हमार महाराज गंवा गे। ये पता बताने में असमर्थ है। महाराज गंवा गे बेचारा, फिलहाल में मिल गए हमार महाराज। का बटवा है ना तो छोटे खुटी कहेगा हमार महाराज, तो गंवा गे बेचारा। तो इसमें ये है, ये देखथन यहाँ का का मिल सकत है, का का देखे मिल सकत है। देखथन। बड़ा अच्छा है। ये कला आदिवासी कल्याण की। छत्तीसगढ़ के बारे में कुछ बने, प्रधानमंत्री आवास योजना, जो योजना के बारे में है ना, प्रधानमंत्री जो बना है और बनही, ओकर बारे में। अब एक चोचला होथे, चोचला। चोचला होथे ओकरा। तीसरा है। भोलेनाथ जी। तो हम आ गए चंदैनी, चंदैनी। अरे, कहना क्या चाहते हो? चंदैनी गोंदा के कार्यक्रम चलत हे और शायद पता नहीं का हो गया यार, नहीं पता मोला। और ना लेट हो गया, बहुत दूर से आए ना, तो लेट हो गया। यहाँ पर होत हे चंदैनी गोंदा कविता वाचनिक। सुनने के लिए दौड़े दौड़ कर आते हैं और सुनते हैं। और चलत हे अभी फिलहाल में। ऐसी मंच जो है छत्तीसगढ़ का शायद कार्यक्रम खत्म हो गया। लगातार ला रहा है ताकि आपका मनोरंजन हो सके और साथ में जो ऐसे गानों को सब आदमी मन गम्मत देखथे और कुछ सुन रहे हैं, तो मोला वो सब पसंद नहीं आय। मोला ज्यादातर लोक कला मंच में ज्यादा पसंद। जो अपन पारंपरिक छत्तीसगढ़ी है, लोक कला मंच, मोला बड़ा मस्त लगथे। मैं ओकरे प्रेमी हूँ भाई, खास कर। गुजरता है ऐसे फनकार। बड़े बड़े कॉन्सर्ट, साला का देते यार। तो मैं आप चाहूँगा छत्तीसगढ़ी लोक कला मंच देख तो जीरा नहीं जुड़ा जी, तुम्हारा नाम गौतम। ये बात। अधिकारीगणों को सादर हम तो करीबी सूत्रों से हमको मालूम चला है, पता चला है कि यहाँ पर हम लोग का बोलथे ओला, हमन तो ओला देखे नहीं पान कविता वाचनिक ला, लेकिन हम सुनील सुनील देखबो अभी। हाँ, वो आने वाला है वहाँ, मतलब फोन कर रहे बेचारा, आत हँव भाई ऐसे कहिके, तो मैं कहा ठीक है, इससे बात है। द्वादश ज्योतिर्लिंग महादर्शन पथ, और यहाँ कुछ ज्योतिर्लिंग है शायद, यहाँ ज्योतिर्लिंग हो, हाँ, शायद नहीं पता। और हमारे सामने जस्ट लेफ्ट साइड में हवय हमार भोले बाबा जी। ये दे, बड़ा प्रेम से खड़े बेचारा है। और भोले बाबा बहुत अच्छा। और जैसे कि हमन अभी नदिया के पार में आ गए, एकदम नदिया के पार में। और वो है लक्ष्मण झूला, जैसे कि दिखत होही आप मन ला लक्ष्मण झूला वहाँ पर। और हमन ला जाना है उसी तरफ। चलो, राजिम मा ना होही और यहाँ ला देखे बर मिलत हे, यहाँ ला कविता वाचनिक आए भैया, जैसे कि मोला देखे के शौक रहिस। ये आधा कविता वाचनिक कार्यक्रम चलत हे और अभी जाबो हमन फिलहाल में, घूमे जाबो। और महाराज मन अभी अंदर चल दे, मन अगवा के बेचारा मन, और जाके देखो हमन कविता वाचनिक। ठीक है, मजा आही देखो। मैं कहत का महाराज अपन अपन पैर ला एक बार देख ले रही हा, गोरिया हे ते हा। और जाए के बाद वो कत्था चुना नहीं लगे तो मैं ना गौतम। हाँ, पैर कहाँ से पूरा कपड़ा, मुड़ी कान। वही क्या था, वो मैं कत्था नहीं लगे तुम्हारा ना गुम्मू नहीं इसे का। नहा लेबे ना तब हो चल है। हाँ, तो इसने कलर में आज हुई, कलर में एकदम जाना माना ब्यूटी पार्लर में ही करथे नहीं, रंग बदल देथे पूरा, मतलब जाही अंदर जाही कुछ अउ, बाहर कुछ अउ निकलथे ना, उसने कस कहती। अउ अंदर आए आने कुछ हो गए, लेकिन निकलबो आने कुछ हो गए। जादू है नहीं महाराज, जादू दिखाएगा ऐसे कहीं तो। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। तो वो जादू दिखाई था कुछ देर के बाद। भगवान तो फिर महाराज, फिर मतलब कोई चिल्ला दो यार, लेकिन बता दिए मैं तो सही में, ये अलग आदमी है महाराज। कोई ला चिल्ली नहीं तो वो चिल्ला दे, जाने। कृष्णा है महाराज हमार, बड़ा चुलबुला टाइप से हमार महाराज है। और ये है गंगा आरती जहाँ पर होथे, अभी मेला के रात ले शायद या प्रतिदिन होथे, मोला उतना खास मालूम नहीं है, लेकिन यहाँ होथे। और एक चीज बहुत सुंदर देखे मिलिस हे यहाँ पर, ये है काय नहीं पता मोला, यहाँ के झांकी वाकी लगे भैया। कृष्ण है। समुद्र मंथन होथे मेरा भी, समुद्र मंथन। ये अभी हमार भगवान पक्ष है, आया राक्षस पक्ष है। तै कौन सा पक्ष के है बता? या खात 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 खात। या खात खात खात। एक, अच्छा, अच्छा। कौन, कौन? ये दे दे। हमार भैया अमृत लाल गोरा। ओ अमृत ला गोरा दिखाते, मती ते का निकली था, पीहू कइसे का महाराज का, भारी कॉमेडी का और महाराज कलम से, तेजलाल भाई, बुरा मत मान भाई, मजाक करे सार तोला। का कहत हे? वो अमृत का गोरा में खड़े मेरे पास है। तेजना है का? ये लक्ष्मण झूला, वहाँ तक। ये केदारनाथ, जिहाँ के हावय सपना। जाबो कि नहीं जाबो? हाँ। फोटो खींचबो। आएगा तो जरूर जाएंगे। हाँ, आएंगे तो जाएंगे कहाँ? जाएंगे क्यों नहीं? आएंगे तो। नहीं जी, भाई, सपना है, जाबो केदारनाथ एक बार जरूर घूम के आबो। इसमें भोले बाबा कृपा रही, हमला बुलाही तो जरूर जाएंगे। हलपट्टा हो गया महाराज मन के गंवाई में का? काहे बैठे थे? हाँ, ओ, हे वो महाराज। हैं? अभी हे होही ना कार्यक्रम। ओकरे तो भाई। एकर देखियो, ओकर तो कार्यक्रम हो। हाँ। कार्यक्रम होथे ना मेरा। कार्यक्रम नहीं हो। ओकरे लगे। महाराज भी होथे तोला, काय की वो पीछू मा, कार के पीछू में लगे। ई मन गंवा जाथे। महाराज तुमन गंवा जाथा यार, जल्दी जल्दी आए करा। तुमन गंवा जाथा हमारे भाई। तो हम आगे माँ भांचा मंदिर, क्योंकि यहाँ पर है। माँ भांचा मंदिर। मजा आ, गोड़ गोड़ पिरात लेकिन यार। ए, मम्मी, आ तो, सेकंड लो। अंदर ले। सेकंड लो। अंदर ले। अंदर ले। ले दे, ले दे, ले दे। ये फूंकथे ना, तो ऐसे लगथे, जानो मानो एक रेमट निकलत, ऐसे लगथे। लइका ले, महाराज ये करते, देखा, मजाक करता। कृष्णा है। अभी हमन आ गेन अभी राजीव लोचन मंदिर। और ये बगल में हवय हमर भक्त माता कर्मा के मंदिर। और इसे बहुत बार आए हैं, लेकिन ये बार आए में थोड़ा अलग महसूस होता है। बहुत बार आए हैं। और ये राजीव लोचन के मंदिर, जो कि ये आगे मा, हाँ, अभी पट अभी बंद है अंदर के, और सब कोई अभी बैठे हैं। ये आधा घंटा बाद खुली पट का, आधा घंटा हम यही बैठबो, आधा घंटा जाबो। ये मंदिर है, ये हमर चका नैन वाले हमर जगन्नाथ स्वामी जग्गू, हमर जगन्नाथ जी है वहाँ पर विराजित है। और अंदर प्रवेश निषेध। ए दे, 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 चला। ये हम, और ये मंदिर के बाहरी भाग। बाकी नीचे बाहर। जैसे कि हमर भैया पोएट्री लिखत हे। राजीव जी। अच्छा कहा हमर भैया, बहुत अच्छा अच्छा कुछ कुछ लिखते गौतम बीच के लिए एक बार और बोलना चाहूंगा। और भैया ले अगर मैं लाइन में हूँ तो दो शब्द बोलना चाहूंगा। ले भैया, लाइन में है, लाइन में है भैया। कि त्रिवेणी के पावन संगम, वाह। अब पुन्नी के हे मेला, है नी? हाँ, हाँ। राजीव लोचन के दर्शन बिन, हाँ, लागे जग ह अकेल्ला गा। बोलो राजीव लोचन भगवान की जय। और बतात हूँ। हाँ। चारों खंभा, हाँ, और सुंदर हे मूर्ति, हाँ। शिल्प कला के ओसने मान हे। अउ छत्तीसगढ़ के राजिम हावय सबले बड़े महान हे। अब मोर शायद शायरी ह बिगड़ गई। नहीं बिगड़े, बहुत सुंदर रिहिसे। अच्छा, कमेंट करके बताओ कि शायरी कर कैसे रिहिसे, अच्छा रिहिसे, मोर ख्याल से अच्छा रिहिसे भाई। आप महूँ उतना ज़्यादा नहीं जाना, अच्छा रिहिसे। जैसे कि हमन अभी वेट करबो, कैसे करबो नहीं पता, बट हमन निकलना है। प्रभु की इच्छा नहीं है, कैसे नहीं? प्रभु बिन इच्छा कुछ नहीं है, प्रभु की इच्छा नहीं है। प्रभु की इच्छा वाली बात नहीं है। नहीं है। यहाँ आधा घंटा के बात है, हमर करा समय नहीं है, ऐसे बोलना जी। नहीं, हमर का ये फंस गया सीएम। इसे समय है जी, अगला हमर करा समय नहीं, हमन ला हड़बड़ी हो जा, ओला हड़बड़ी नहीं खावत ही वो भात खा ले, नहीं, पक्का वो समय चाहिए। वो समय चाहिए ना, दिन भर करता क्या? हमन हड़बड़ी हाँ, नहीं, हड़बड़ी हमन नहीं होता, अगला पर्सन मन हड़बड़ी है। तो भगवान समय नहीं आए, हमन बुलाए नहीं, बुला तो है भाई, मंदिर में खड़े हैं। अउ कतक लेबे की दूसरा? बहुत ही सुंदर है आज, एकदम ऐसे लागत है कि मन एकदम शांत शांत हो गए है। एक्चुअली में भीड़ भाड़ कलर किया कुछ नहीं, कुछ नहीं यार, कुछ नहीं, सही बात, कुछ में घलो देखो, यहाँ राजीव लोचन के मेला लगथे, एकरे ही दरबार है। और का है ना, सब झन ना खाली मेला मेला मेला, हाय नाचा वो कार्यक्रम लोक कला मंच। त आदमी ने खड़े होए बर जगह नहीं मिली। हाँ। मंदिर में जाना अतका कन सुन्ना हो गई, आदमी नहीं दिखत। सही बात भाई, देख ले, जहाँ तक भी, मतलब, अपन के जहाँ तक भी, यहाँ से देख सकत, यहाँ से दो चार झन दिखत तेला ही मिटा दिया। ओला इरेज मार दे, ओला इनहेंस कर दे, ओला। वो कोई नहीं, सही बात है। एक्चुअली में जहाँ लोक कला मंच होही, वहाँ पर आदमी खचाखच भर रही, लेकिन मंदिर परिसर में एक्चुअली आदमी नहीं है। इसलिए भगवान तो सुंदर है, हाँ। आज ओमन ला देख के हम सुंदर हो गए, इससे बात, सही बात है। एग्री करता हर बात में मैं कभू कभू, हमेशा नहीं करा, कभू कभू करता हूँ। कभू कभू एग्री करता हर बात में। तो इसना बात है। जो आप मन ला देखत हो, ये हा विष्णु भगवान जी है, जहाँ हमर समुद्र मंथन एक्चुअली में होइस हे, वहाँ के यहाँ पर कलाकृति झलकाए गए हे। अच्छा, देखो ना, देखो ओकर नाभि से ना कमल के फूल निकले हे। हाँ, ब्रह्मा जी के भी, हाँ, हाँ, ठीक, ठीक। साथ में ब्रह्मा जी वहाँ बैठे हैं, लक्ष्मी माँ पैर दबावत हे। हाँ। और नांग देवता चाबे झन गा। हाँ। हाँ, चाबे झन भाई कहे लगथे। हमर नता मानथे ना, ना। हाँ, सैया बन के पूरा समुद्र में ये बात है। भगवान विष्णु पता नहीं कैसे नक्काशी करे ही, है नहीं? हाँ। मानना पड़े कि अपन छत्तीसगढ़ में भी कुछ है, उतना रखता छत्तीसगढ़ में बहुत कुछ है। बहुत कुछ है। एक बार विजिट करके देखो यार। और बता दो, राजिम खाली राजीव लोचन नहीं है, तीन ठो नदी के संगम घलो है। हाँ। जेला माघी पूर्णिमा स्पेशल ओकर बर नहाए बर आथे, और वही दिन से ही मेला चालू होती है। चालू होता है। हमारे पता नहीं, पूर्णिमा। बताया रहे इसके लिए, नहीं बता दे। नहीं, मैं बता रहा हूँ भैया। हाँ। शायद मैं भुला गया हूँ, तो गलत क्षमा चाहूँ आप लोग। हाँ। लेकिन हाँ। फिलहाल अभी आरती हुई। तो फिलहाल हमन अभी घर की तरफ प्रस्थान करत हन और निकलबो अभी मंदिर में हन अभी फिलहाल में। भैया, आरती ला देख के का बोलना चाहबे? बहुत अच्छा फील होइस। और मैं बीच में अभी उज्जैन गए रहे हूँ, आरती देखे रहे हूँ। तो वहाँ के आरती तो सुंदर आ गई, बहुत शानदार, एकदम मन ला शांत करने वाला, बहुत सुंदर जी। मैं घंटी बजात रहे हूँ भैया, अति सुंदर जी, अति सुंदर। अति सुंदर। देखना है। और ये तो हमन चलबो घर। तो जय जोहार संगवारी हो, तो उठ के आ गए हैं फिलहाल वहाँ से, रेंगत रेंगत आए गोड़ हाथ फिलहाल भैया। और खाना वाना खाए हैं वहाँ आके, आए के बाद सबके हालत बेंड और साथ ही साथ हमर लक्ष्मी भैया के तो पीरा उसल गई। ये तो गोड़ हाथ लग रही है अभी गौतम, अच्छा लागी, तेल वेल लाए हूँ, मालिश वालिश करूँ गौतम, अच्छा आदमी यार, सेवा वो करा देते हो। चलो अब सुता गा, गोड़ हाथ लगा एक ध्यान देखिए। कट। तो हाँ, वो का बोलते हैं अब, जैसे कि पूरा हल्ला गुल्ला होइस, पूरा सब कुछ खदर बदर हो गया आज के ब्लॉगिंग को। हर कोई मतलब ना महाराज है वन बेचारा, बहुत मस्ती मौज मस्ती चले। लक्ष्मी भैया घलो शेर शायरी सुनाइस आज हमर राजीव लोचन के एमा धाम में गए रहेन त बड़ा मस्त लगिस पर्सनली भाई। दूसर कोई मन कछु बोले, लेकिन मोला पर्सनली अच्छा लगिस ओकर देखे कविता शायरी हा। हाँ, तो तब तक के लिए अइसने ना हमर वीडियो ला देखत हे यार, मैं नहीं काम के चक्कर में ना ज़्यादा वीडियो डाल नहीं पाऊँ, ओकर लिए क्षमा चाहूँ आप मन से। काहे रात दिन इतनी इतनी हो जाथे, बनात नहीं बनाई, सुते ढंग से नींद नहीं पड़े भैया, का आँखी कान लग आगे सोए बर नहीं मिले, हम कहाँ कहाँ गए, बहुत लंबा कहानी है। मैं कई जगह वीडियो अभी आया हूँ, साथ ही साथ तो वीडियो कई जगह वीडियो बना भी नहीं पाए, तो इसने एक काम गए रहे अभी फिलहाल में। वहाँ 3 बजे रात के वहाँ लाए तो 3 बजे रात के ही ट्रेन में चढ़ गए रहे यहाँ आए बर। तो इसने जैसना काम हुआ है, तो बहुत लंबा लंबा कहानी है, सुनाबो फिर कभू। तब तक के लिए ऐसे ही अपन मैं बना रहा हूँ। तब तक के लिए मैं गुमू 0.3 के साथ बने रहो और हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दो और साथ ही साथ महतारी चैनल के भी बेल आइकन ला दबा दो, सब्सक्राइब कर दो और ज़्यादा से ज़्यादा कमेंट और शेयर और सब्सक्राइब के बटन है ना, तो तहाँ कछु मार, फेंक के मार, मतलब मार वाला दबाना, दबना चाहिए, ले जानता हूँ मैं, बाकी कुछ नहीं जाना। और भर भर के कमेंट और भर भर के शेयर। दोनों चैनल, महतारी चैनल अउ मोर चैनल तो करबेच करो। अइसे मोर आशा हे, अइसे मोर आशा हे भाई, कर दो यार, थोड़ा हाथ पाँव दर्द भैया। तब तक के लिए जय जोहार, राम राम।